सब बढ़िया बढ़िया, फाइन। I also एकदम टकाटक फाइन। वो एक्चुअल में क्या है, मैं ना वो स्वर्ग लोक से धरती लोक को ऐसे झांक के देख रही थी मैं, थोड़ा हल्का से ऐसे जूम की मैं, तो अचानक से ये नया ढाबा को देख डारी। तो मैं सोची, चलो दई, मस्त भक्त जन लोग सकलाए हैं, अच्छा भीड़ भड़क्का है, तो दर्शन दे आती हूँ, अच्छा मौका है ऐसे करके। तो मैं ना आप लोगों को दर्शन देने के लिए आई हूँ। लो, कर लो मेरे दर्शन। कर डारे मेरे दर्शन, कैसे लगी मैं? लेकिन जब से तुम लोग मेरे दर्शन किए हो, बिकट के हाँस रहे हो दई। मन नीला इस से लगथे। तुम लोग मने मन में सोच रहे होंगे, कैसे दई एकदम से डौका बाने दिख रही है और डैकी टाइप के पहिन ओढ़ के आ गई है करके, एकदम करबीन बहू के दिख रही है करके सोच रहे होंगे। मैं अपने पूरे किस्से को बता रही हूँ या मेरे पूरे दुख भरे कहानी को बता रही हूँ। पहले ना मैं एकदम स्मार्ट थी। हाँ, मैं एकदम स्मार्ट थी, एकदम ओवर स्मार्ट थी मैं। लेकिन अभी कुछ दिन पहले ना मैं विदेश यात्रा गई हुई थी। विदेश यात्रा समझते हो? World tour. जैसे आप लोग नया साल में पिकनिक मनाने के लिए जाते हो नहीं, डेम वेम कोती, हम भी उसने पिकनिक मनाने के लिए गए थे नवा साल में। वहाँ दूसर देश गए थे, हमारे इंडिया में नहीं दई, वहाँ दे वो जिहाज में चघ के गए थे हम। उसमें वो डेना रहता नहीं, वो वाले जिहाज में जिसका बड़े बड़े पंखा रहता है। जब वो जिहाज यहाँ हमारे यहाँ उतरी ना, उसके हवा में हमारे अंते तंते खुद उड़ा गई थी बहनी, ले दे के बाँची मैं। हाँ, उसी जिहाज में चघ के गई थी बहनी। वहाँ के बारे में बता रही हूँ यहाँ, वहाँ इतनी गर्मी, इतनी गर्मी, I can't talk about this गर्मी। मैं वहाँ गर्मी के बारे में नहीं बता सकती बहनी। हम वहाँ ना समुद्र के ननसुर पानी में नहाते थे, चारों कोती समुद्र समुद्र थे। ये मेरे बाल है ना, this is my बाल, लंबे लंबे मेरे बाल, केश काल ने किया कमाल। पहले ये मेरे बाल है ना, मेरे चुंदी, मेरे गोड़ के हाथ ले घिलरती थी, हाँ, पूरा एड़ी के हाथ ले घिलरती थी, जिधर भी से मटक मटक के रेंगती थी ना, ऐसे टुबुक, जिधर भी रेंगती थी बहनी, पूरा गली खोर बहरा जाती थी यार। इतना बड़े बड़े थी ये मेरी चुंदी। लेकिन जब से वो समुद्र के ननसुर पानी में नहाए बहनी, देखो ना क्या हाल हो गई, कान तक नहीं तो पा रही है। एक आध ठन भोंगर्रा कीरा नहीं तो माछी कहूँ धोखा से बैठ जाती ना, इंचे इंचे पूर्तिन हो जाती है यार, यहाँ से टर नहीं सकती है वो। हाँ, उसका गोड़ सटक जाती है इसी में, अंडा वंडा पाट डालती है बहनी। हाँ, इतेसन के देबे, इतेसन टाइप के ताय यार, काला बताबे। लेकिन जब से मैं यहाँ आई हूँ नया ढाबा में, सभी प्रकार की दुकान देखी, अभी फिलहाल तो पूरा दुकान बंद हो गई है, लेकिन मैं बिकट खोजी मने मन में, जब से आई थी तब से I can't see any beauty parlour। इधर ब्यूटी पार्लर है क्या भैया? है क्या? कते कोती हे, please tell me now। तार दई, तुमन अंते तंते दिखाते हो। और टूरा जात मन का जानहू दई ब्यूटी पार्लर के बारे में? हमारे दीदी मन जानेंगे दई। नहीं यार, वो एक्चुअल में क्या है बहनी, वो समुद्र के नुनसुर पानी के मारे चुंदी तो झर गई, लेकिन वहाँ गर्मी के मारे हाथ भग भग दाढ़ी में सजा गई है। और ये आँखी के ऊपर ऊपर का वो नहीं है क्या, जिसमें से हम ऐसे बुगले करते हैं ऐसे, ये देख करिया करिया या ये बिरोनी, थ्रेडिंग कहते हैं उसको, थ्रेडिंग। हाँ, वो भी एकदम से घम घम ले जाग गई है, जूझ गई है। तो मैं सोच रही थी मस्त ब्यूटी पार्लर में जाती और तीरे तीर को ऐसे डोरी में कर्रस कर्रस नहीं चनवाती है, और उखड़वाती ही नहीं उसे डोरी में से मुरकेट मुरकेट के, तीर तीर के ऐसे आंसू निकल जाती है बहनी। फिर का करबे, साध ओकर सुंदर दिखे के, उसने मस्त महू कराते हूँ ऐसे करके ब्यूटी पार्लर खोज रही थी। तुम लोग नहीं बताते दई, तुम लोग डर्रा रहे होंगे, भूतनीन वूतनीन तो नहीं है, अभी एलियन उतरे हैं करके, वो वाले एलियन नहीं हूँ दई। हाँ, तुम लोग डर्रा रहे हो। यहाँ नांदगांव जाऊंगी उनसे, तुम लोग नहीं बता रहे हो। तो नांदगांव जाने के लिए बस मिलेगी इधर? मिलेगी ना? बस, बस, उसी बस में चघ के जाऊंगी। वो देख, पोंप पोंप कहाथे, हार्न बाज रही, उसी में चघ के जाऊंगी दई। चलो, तब तक सेल्फी ले लेती हूँ इंस्टाग्राम में पोस्ट करने के लिए। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, अउ खबले खुसर जाना है। आधा ते हमर घर के डोकरी के नाम लेके परेशान हो गऊ। इतना भैरी हमर घर के डोकरी, इतना भैरी। अंते कबे तंते सुनते, अंते कबे तंते। आधा ल मढ़ाथे, आधा ल कुढ़ोथे। हमर घर के डोकरी, एक हफ्ता हो गे हमर घर के बाई जी के तबीयत ह खराब हो हे। एक हफ्ता हो गे, अउ डोकरी मोला आज बताइस, जा न जी, एक आध झन बइगा खोज के लाबे कथे। त कस रे डोकरी, तोर बर मैं कते डहन ले बइगा खोज के लांव कथों। हाँ, ये नया ढाबा के ऊपर पारा डहन जाथों, ये डोकरी बर बइगा खोजे ला। चल रे तेरे कहाँ के भैरी पोथी के। इतना दिमाग ला खराब कर दिया। You stupid bastard, तेरे आँखी कान नहीं दिखती क्या रे? जवान सुंदर लड़की को अकेले देखे नहीं, मार भक्क ले ढकेल दिए। क्या बताऊं बहनी, आजकल ना घोर कलजुग आ गई है, घोर कलजुग। हाँ, आजकल ना हमारे टाइप के ना स्मार्ट सुंदर लड़कियों को जीना हराम हो गई है बहनी। यदि कहूँ हमारे टाइप के सुंदर स्मार्ट जगन का बुगन का टाइप के लड़की ना अकेले रद्दा में रेंगेंगे ना, तो इस टाइप के मैग्नेटिक पावर वाले लोग चुंबक की तरह आके चिपके पड़ते हैं। स्टूपिड कहीं का। और टेटका के बानी टांग टांग के ऐसे ऐसे देख रहा है। कभू नहीं देखे हो क्या रे मेरे टाइप के? रसियन भी फेल है मेरे सामने। कस रे मोर पताल भैरवी, ते कते कंपनी निकले होबे का तुम्हें? मैं वो बैलाडीला के कोयला कंपनी से निकली हूँ रे, वहां से जाती हूँ कोरबा, वहां से जगना का बुगना का होके आती हूँ। तेरे कहाँ के कोयला खदान? अरे, ए, सुन ना, ए मलिंगा। How dare you don't tell me Malinga, stupid! I am not Malinga. स्त्रीलिंग और पुल्लिंग में मैं मलिंगा जैसे दिख रहे हूँ या? मलिंगा बोलते मेरे को, स्टूपिड कहीं का। अरे, इंसल्ट करती है। मलिंगा नो हस वो। अरे, थूथी मुथी हो गे रिहिस वो। ता ओकर बहिनी हरस का वो मलिंगी? Don't talk nonsense about myself, समझ गए? I am not Malinga और not मलिंगी। हमको पहचानिए, अच्छा से देखिए अपने आँखी को उघार के। हाँ। पहचाने मेरे को? चिन्हो? हाँ। अपने मस्तिष्क में दिमाग लगाओ, जोर लगाओ। नहीं पहचाने? हाँ। अरे पगले, हम इंडिया के बहुत बड़े सेलिब्रिटी हैं। का बेटी है? सेलिब्रिटी है रे। वाह रे मेरे अदरक काला। वाह। बता रही हूँ सेलिब्रिटी, तो कहाँ अदरक काढ़ा, तो क्या क्या बोल रहे हो स्टूपिड कहीं का। तेरे कहाँ के? सेलिब्रिटी मतलब नहीं समझते? वाह रे मेरे ब्रेड पकोड़ा। आज चाय सन बोर के खाबे। बता रही हूँ मैं सेलिब्रिटी हूँ तो ब्रेड पकोड़ा, तो अदरक काढ़ा। सेलिब्रिटी मतलब बड़े बड़े पिक्चर में काम करने वाले वेरी इंपॉर्टेंट VIP type के अच्छा। हीरोइन। ते पिक्चर में काम करथस वो? त एरे गेरे समझते हो क्या? अरे, अउ वो में दिखथस वो? हैं? जब पिक्चर में काम करूंगी तो नहीं दिखूंगी? एकदम फुल HD 4K quality में दिखती हूँ मैं, रग रग ले। मोला त नहीं लगा तोर सकल सूरत ला देख। तोर अरे पर्दा घला उड़ा जात होही। अरे पगले, मैं वो अभी कुछ दिन पहले एक ठन पिक्चर बनाई थी, उसको नहीं देखे क्या? हाँ। अरे पूरा पिक्चर को इसी चुंदी में तो शूटिंग की थी मैं। अच्छा। तो वो एक ठन वो हीरो नहीं है क्या, वो सुपरस्टार इंडिया का? हाँ, हाँ, हाँ। वो गाड़ा चक्का टाइप के यान में धरती लोक में आया रहता है। हाँ, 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 वो हमारे फुफेरा भाई है। अच्छा, हाँ। हाँ, वो नरी में बुगुर बुगुर बरने वाला धरा रहता है इसे। हाँ, हाँ, हाँ। चकनक बुक बुम, चकनक बुम बुम, चिकी चुकू वैसे बाजता नहीं है। अच्छा। उसको गंवा डारे थे उसको। अरे। तो गंवा डारे थे, मैं तो खोज के दी उसको। हाँ। वहाँ रेडिया को ऐसे तोप के भाग रहे थे, ऐसे टिंग टिंग। हाँ। डांसिंग कार वाले खोजते खोजते। हाँ, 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 हाँ। तो उसी पिक्चर का तो हीरोइन हूँ। चिन्हो ना मेरे को, पूरा पिक्चर, पूरे लोग देखे मेरे पिक्चर को। हाँ। देखे हो ना? बता, पिक्चर के नाम बता इसको। हैं? वो तो बताथे पिक्चर के नाम। पीके। वाह, पीके। अउ घोंडे नहीं? काबर घोंडेंगे? पी के नहीं घोंडे? स्टूपिड कहीं का, तेरे टाइप के वो पिए खाए वाला बात नहीं कर रही हूँ मैं। अरे। वो आमिर खान वाला पीके, उसी पिक्चर का तो हीरोइन हूँ, मेरे चुंदी को नहीं चिन्हे। अरे। I am Anushka. अरे दादा रे, ते अनुष्का हरस? Any doubt? No doubt. त समझ जा, मैं ह विराट कोहली हरों। वो खदाखद छक्का लगाइन, बॉल फुट फाट के एक मइंग, बाउंड्रीज बाहर, एक हफ्ता नो मिलिंग, अनुष्का चक्कर में वर्ल्ड कप हराइन। एती ओती के चक्कर में वर्ल्ड कप को हरा रहे हो, पूरा जवान लड़के लोग तेरे नाम के ड्रीम इलेवन में टीम बना रहा है। पगला कहीं का। तेरे मारे मैं कहाँ जाऊंगी, वो का का खोज रही थी, उसको भुला के रख दी मेरे को। अरे, तोर मारे मैं कहाँ जात रहे हूँ, तेहा चेत ले बेचेत हो गए हूँ। अरे हाँ, तेहा ब्यूटी पार्लर खोजत रहेस का वो? अरे, हाँ, हाँ, हाँ। तुम जान गए? हाँ। मतलब तुम ही हो 20 रुपए दाढ़ी, कनकोरी फ्री, दुर्गेश नाई, बजरंग बली हवे। हम लेते हैं 20 रुपया। 20 रुपया। तेरे कहाँ के सुरपनखा? कोन जानथे ब्यूटी पार्लर में जा काला खनवा डारबे ते। आ मोटा मोटा कोई बिरो नहीं हे दादा। काल ले में बिरोनी नहीं रिहिस होही, ततिक मोटा एकर बिरोनी हवे। कोन जाने वो ब्यूटी पार्लर वाले के खने के काम करही त नहीं ते। ले दे के एकर बिरोनी कोई रापा म खपटही त खपटही, नहीं त रापा म घलक नहीं खपटही। तेरे रापा में नहीं खपटाएगा ना, हाँ? तो कोई बात नहीं, हम वो ट्रैक्टर में नांगर फिटिंग करा के रोकवा डालेंगे। एक काम करना, सबेरे कन पक्की रोड में जाना, सो जाना, हम तेरे बिरोनी में बेलन चलवा देंगे। बराबर। अंते तंते गोठियाथा, स्टूपिड कहीं का। और कस रे मोर शंकर जटा, तेरे कहाँ के डोंगरी कौआ। आधा तोर चुंदी ल देखथों त मोर दिमाग। Excuse me, excuse me. आय? मेरे बारे में जो भी बोल रहे हो ना, हाँ? I accepted. मैं उसको स्वीकार करती हूँ, लगती हूँ मैं दाढ़ी मीस कारण बेंदरी टाइप के, हाँ। लेकिन मेरे चुंदी के बारे में अंते तंते बोलोगे ना, मैं बता दे रही हूँ, पूरा वो नया ढाबा पूरा लड़के लोगों को बुला दूंगी, बता दे रही हूँ मैं। ऐसे का? मेरे चुंदी के बारे में कोई अंते तंते गोठियाती ना बहनी, हाँ। तो मेरे एड़ी के रीस तरवा में चघ जाती है, गऊ या। अरे। एक तो कैसे कैसे टाइप के अपने चुंदी को मेंटेन कर रहे हैं, हम जानेंगे। हाँ। इसको बड़े करने के लिए कई प्रकार के दवाई लगाई, जड़ी बूटी, आयुर्वेदिक, हाँ। जड़ी बूटियों से बना संपूर्ण स्वदेशी विको पाउडर, विको तेल, हाँ। कई प्रकार के तेल लगा डारी मैं। हाँ। वो एक ठन बाबा नहीं है? हाँ, हाँ। वो भगवा वाले एक ठन ऐसे आँखी को चपका रहता है, मार से फोंस। हाँ, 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 वो रामदेव बाबा, रामदेव बाबा। उसके आश्रम से भी तेल मंगाई, कई प्रकार के जड़ी बूटी लगा डारी। कहाँ के चुंदी बाढ़ती है आज? हाँ, तो कहाँ के बही? त वो रामदेव बाबा वाले तेल ल ते काबर लगातेस रे बही? वो पूरा पूरा एक्सपायरी डेट हो गए हे। मैं बतातेंव तेल ल लगाबे, 2 दिन में तोर बाल एकदम जतर कतर उड़ाए चालू हो जाही। Oh yeah, please tell me now immediately. I am so excited. ज्यादा एक्साइट मत हो। तोरे कहाँ के, मैं बतातेंव तेल ल लगा, एकदम अगरी अगरी हो जाही। एक काम करना, तोर चुंदी में नहीं, अंडी तेल लगाना। What do you mean, अंडी तेल? What do you mean, गाड़ा होंगे तेल? हाँ, उसको तो मैं जानती हूँ। हाँ। तो हमारे घर के परवा में इतना बड़े करिया करिया पोंगरी टाइप के भराया रहता है। हाँ। जब खातू वातू डोहारना रहता है तो गाड़ा के चक्का में चोभक चोभक डालते हैं। हाँ। उसी को लगाना है। हाँ, उसी वाले तेल को लगाना। तेरे बुध में जाऊंगी ना तो एक हाथ में चुंदी बांची है ना, वो भी मुंडी हो जाऊंगी, बता दे रही हूँ। कोई अंडी तेल वो लगाने की चीज है? स्टूपिड कहीं का। तुम कहाँ जा रहे थे? अरे तोर मारे कहाँ जात रहे हों, तेहा चेत ले बेचेत हो गए हो। अरे हाँ, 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 ओ बैगा घला देखेच का वो? बैगा? हाँ, हाँ, बैगा, बैगा। वाट बैगा रे? अरे वाट बैगा वाले, अरे फूंकथे झारथे तइसन बैगा रे। हाँ, हाँ, हाँ। या, हाँ। कोन जगह मारिस बिच्छी? कोई जगह नहीं मारिस बिच्छी। तोरे कहाँ के धोंधा? जब किसी जगह को बिच्छी नहीं मारा है तो बैगा गुनिया काबर खोज रहा है, स्टूपिड कहीं का? अरे बात अइसन हे वो, हमर घर के बाई जी के तबियत ना एक हफ्ता हो गे, एकदम दम से खराब हे। हमर घर बाई जी के, मतलब, अबक तबक आने वाले हे। मैं, I am पापा बनने वाला हूँ। ओ या, बधाई हो, कंग्रेचुलेशन। बधाई हो, कंग्रेचुलेशन। थुथी मुथी खदर मसर हो गया था। बधाई हो बोल रही तो अंते तंते गोठियाता। और एक बात बताओ मेरे को, कौन से जमाने में जी रहे हो तुम? इसी जमाना में। अभी दुनिया कहाँ से कहाँ चला गया है, अभी अब 5G का जमाना है। हाँ। आदमी लोग चंद्रमा से वहाँ मंगल ग्रह में पानी खोजने चले गए हैं। हाँ। और तुम अभी भी बैगा गुनिया के चक्कर में पड़े हो। अरे। कौन से दुनिया में रहते हो तुम? इसी दुनिया में। तुम्हारे घर में प्रेगनेंसी वाला मामला है। हाँ, हाँ, हाँ। आपके बाई का वो अबक तबक आने वाला, मतलब, हाँ, हाँ, हाँ। You are burning पापा। हाँ, डिलीवरिंग। तो पगले ना, या, I know, delivery. हाँ। तो आपको तो अच्छे से डॉक्टर के पास जाना चाहिए, कोई हॉस्पिटल में जाना चाहिए। हाँ, हाँ। कहाँ थे तुम बैगा गुनिया के चक्कर में पड़े हो? एक काम करो। हाँ, हाँ। Please give me your WhatsApp number. I will send you hospital's location. अपना व्हाट्सएप नंबर दो, मैं आपको अच्छा से हॉस्पिटल का लोकेशन सेंड कर रही हूँ, वहां जाना और वहां जचकी करवाना, बैगा गुनिया के चक्कर में नहीं के पड़बू। ए, कोन से नवा सांप आ गे वो? वार सांप, ढोढ़िया सांप, असोढ़िया सांप, अजगर सांप सुने रहेंव दादा। ए वार सांप कहाँ लागे? मैं वो सांप पिरपिटी ढोढ़िया नहीं बोल रही हूँ रे पगला। आय? मैं बोली व्हाट्सएप। हाँ। जैसे फेसबुक, हाँ, हाँ, हाँ। इंस्टाग्राम, हाँ। टेलीग्राम, हाँ। उसी प्रकार से WhatsApp mobile number. Mobile number? Give me your त ओसने नहीं कहास रे पदरो। जतिक जान के आहों, ततिक जान के पद नहीं पाद पद होवत हस। मोबाइल वाले नहीं कहास। चल लिख। चलो बताओ। हाँ, चल लिख। लिखे वो? वाह। बताबे तबे तो लिखूंगी क्या? अरे नहीं बताओं का वो? हाँ, चल लिख। मोबाइल के लॉक नहीं खुले हो, लिखे हो? हाँ, लिख। चलो, बताओ। श्री श्री 420। हाँ? श्री श्री 420। श्री? श्री 420। कहाँ है? 420, I understand. हाँ। 420 मतलब 420। हाँ। But I can't understood. हाँ? श्री श्री में कौन से बटन को चपकना है? श्री श्री में कोई भी बटन को कोचक देना। एक काम करो, मेरा नंबर लिखो, मिस कॉल मारो। त कैसे मोर मोबाइल नंबर तोर मोबाइल में नहीं हमात हे? तोर मोबाइल नंबर कोई दुनिया के मोबाइल में नहीं हमाय, मोर भेजा में नहीं हमात हे तो। चल बताओ। त तोरे नंबर ला दे दे। चलो लिखो, लिखो। रुक, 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 मोर पेन ला उठान दे। एला दे हे मधुसूदन भैया दिस हे काली। लिखो। हाँ। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, हाँ। हाँ। नौ ठन जीरो। नौ ठन जीरो। लास्ट में शून्य। लास्ट में आई। ए कौन से नंबर है रे पदरो? मोबाइल नंबर है हमारे स्वर्ग लोक का। अरे, मोर दिमाग ला मत चाट, मोला वो हॉस्पिटल लेग डॉक्टर करा, नहीं त मोर बाई से पहली मैं डिलीवरी हो जाऊं। तेरे को नहीं पगले, चल पहले तेरे घर में जाएंगे और तुम्हारे बाई जी को लेके सीधा हॉस्पिटल, जादू से ऐसे 1 2 3 कहूँ ना, हाँ। हॉस्पिटल पहुंच जाएंगे। चल, लेग, लेग, कम, लेग, फॉलो मी। लेग।